लता से शोध नाव कलकत्ता है। कलकत्ता भाई हो अब बोलो चाहे जनता रे कहे होगा हम कलकत्ता कहिले का है। जे कलकत्ता रहत होई उ जानत होई। अच्छा तू वो सामान हो जाएगा प्रसिद्ध अच्छा हां कौन सामान प्रसिद्ध है रे? जानता रे कौन सामान कलकत्ता में इतना भाई लोग बा, बहुत लोग कमाई जाला, बहुत लोग नौकरी सर्विस बा, लेकिन आज तक ले कलकत्ता में दुइयो को सामान मिलेला। मशहूर है मशहूर और इस सामान ना मिलेला। अरे बहुत सामान मिलेला कलकत्ता में। अच्छा हाँ जानता रे कौन चीज भेटाला हो जा ई तुगो कौन सामान है रे बाबू जन मशहूर बा? आ की तो खजुहट भेटाई ना तक दिना सुदर्शन भाई के ये तुगो मशहूर बा। हाँ ये भाई कैसे ते जानते इसके ये तुगो कलकत्ता में आ तो मिलेला? हम कोलकाता नु रहनी है। अच्छा अच्छा यही से दीवाना होके खोजवा रहल बड़ी। हाँ भाई कलकत्ता सुन बाबू, हाँ कलकत्ता छोट मोट शहर नहीं है, बहुत बड़ा कलकत्ता बहुत बड़ा शहर बा। बहुत बड़ा मुहवा नानू फोड़ दबो। कलकत्ता में कौना जगह रहला हो? जानते रहे कलकत्ता में हम कौना जगह रहनी है कौना जगह? कचराइल पड़ा का जाने रहले है ते उस शहरिया में घूमत रहलिस किनारे, ओकर नाम कचराइल पड़ा ना हो, ओकर नाम कचरा पड़ा हो। कचरा पड़ा जानते रहे भाई हम कहे कचराइल पड़ा कहिले का है? जगह है रोड हाँ हाँ रोड तो बा बढ़िया। एमे कितना बस आ कितना ट्रक आ कितना साइकिल आ कितना मोटरसाइकिल अगर बचा के ना हेलल लो तो कोई जना ए कितना बस कितना ट्रक कितना गाड़ी यदि तो ना बचावे तो तोर आज ले माटी कचरा पड़ा पड़ा करे। हमारा के हम तो कहत रहे जो वही लोग का कचरा देते ए देख तो बहुत बढ़िया भइल बा तोर कमैला में, फर्स्ट क्लास नौकरी बढ़िया करत रहलिए बाबू। A1 के बड़का लीलन गाड़ी के ड्राइवर तो ना रहली। बड़का लीलन गाड़ी के ड्राइवर नाने रहे हा लीलन गाड़ी चलाव आ जहाँ उड़े में पंचर भई अच्छा भाई वो ये चक्का खोल कस भर दे भेर अच्छा उ काम ना कर दनी ए। हो दादा कचरा पड़ा बर्मा के बॉर्डर है, हो सकेला कि कहीं बॉर्डर पर सुई ना नहीं देते ले हरी। कचरा पड़ा बॉर्डर है बंगाल के सुई ना नहीं देते ले हा 20 रुपए के सुई आ 30 रुपया लगाई ई काम ना कर दनी ये भाई रे पूर्वक तो 20 रुपया का सुई 10 रुपया मेहनती ना भाई, चौपट कहीं के कमे रुपया कमाते आ बड़े। तो चौपट रहता ना तो चपाट कहाँ से भइता इहो ना करते रहली है, ना लागत है कि बढ़िया काम करते रहली है। फर्स्ट क्लास रे हवाई जहाज नानू चलाते रहली है। अच्छा जौन नीचे जमीन छोड़ दी हाँ आ ऊपर आकाश छोड़ दी हाँ अल्लाह की पीछे में मेडरिया है हाँ हाँ मेरे है। आ जहाँ दूगो उग्रवादी चढ़ल सन अच्छा आ दूगो बम फेंकल सन के खाका में उहो ना करते रहली है, ना मरे के डरे, मरे के डरे नहीं। हाँ ये भाई ए कहा ई बताओ लोग ई नाच के कर सारे चौपट। अरे नाच के करते जानते नहीं, रामायण के जाने ली। रामायण के शुद्ध बोल लागम अबे लागम पीटे तो रह गए। रामायण भाई के नाच है बड़का गाँव। अच्छा रामायण भाई के हाँ, हाँ। हम कही की रामायण के नाचा ए भाई एमे क जना भाड़ा लो रे हमने के 20-22 आदमी बनी जा। 20-22 आदमी हाँ एक माई बाप के ए मुकेश भाई ये खाली बतियाओ तो पिटाए वाला रे, सभे अपना माई एमे अपना समझ लगे माई बाप के लड़का बा। अच्छा अरे भाई उठवा एबरा तो हम कहाँ लेकर चल रे हमने के 20-22 आदमी बनी जा। एगो काम करो लो कहा चलो लो 20-22 आदमी के धारा आई एक काम कर, हमने से पहले दुआरका भाई से पूछ ली, ए भाई यदि उनका मंजूर होगा तो पहले उन्हें के ले जू। इनका का धारा है बतारा का लगाए अब से कहवा कहानी है कि इनका का धराई थी आ तारा का लगाई थी
बोलबो तो बहुत पिटैबो। उरे मत बोलो। वो तोरा घर का मन के आइए हाँ हम इनका दोनों जना भाई हैं सर। उच- अबे लाके सब पीटे। ऊ बड़ हवन कि तू ऊबर आ तू छोट हुआ हाँ तो दोनों जना बड़ा साफ धर तर लो इधर साफा खत्म बा रे बेजाई कहत रे इंगरा हुर पेटनो से तोरा डर लगता का? ए परसवा जी हाँ लगदा बीच में भाई ठीक दोनों से दाब डाले एक पचकिए जाई रे बाबू रे रे ते कमा के आइल बड़ीस ना नौकरी बताओ तरीस ना तनख्वाह बताओ तरीस एक काम कर तनख्वाह तो बहुत कमा थकबीस अरे तनख्वाह बहुत तनख्वाह रहला 10,000 पॉलिस 20,000 10,000 पावतारी 10,000 इतने जाने नहीं रहे तो 20,000 ए 20,000 हम कलकत्ता में जा दनिया सिनेमा हॉल पर टिकट कटावे खातिर सिनेमा देखे खातिर अच्छा अच्छा तो 20,000 पॉकेट से गिर जाई तो वो अस्कत के मारे ना उठाए इतना कर लगा रुपया बा कि 20,000 गिर जाए तो उठाई ना रहे एकरा मतलब 50,000 एकरा मतलब 50,000 हमारा घर में ही टाका डलवाई है रे तोरे घर में टाका पड़ी ते कमाते तो हमने घर में पड़ी शैतान कहीं का रे एक काम कर अपन नौकरी या अपन रुपया ते ही बताओ तनख्वाह का पाओ हम अपन नौकरिया हम अपन तनख्वाह हम ही बताई बताई बता फर्स्ट कौन काम करते नहीं हो होटल में प्लेट दो दो का कहत रहे हो भाई हो ए मुकेश भाई होटल में प्लेट धो देनी एक नौकरी सुना तनख्वाह सुना महीना में 4 गो गिलास फूट गई अच्छा आ 5 गो प्लेट हाँ तो तनख्वाह यही पर हमने को वो पर से पूर्वक बनल बा रे सही फसल ई त साफ पिटौर बा हमने को वही पर से फंसा कर पैसा रखले भाई। फंसा के रख ले भाई तोर का भाई हाँ एकरा से बतियाओ लेके नहीं ई कोई दर लाइन धर के अपन घरे जा घर जा बाहर से कमा के आइल बा घरे जाई अपना मेहर से भेंट करी ए बाबू समाचार पूछी तबे कोनो काम करी कह ओए हेलो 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 हाय चौकीदार साहब के तरफ से 20 रुपये का पुरस्कार मिले बा हमारा पार्टी के तरफ से नमस्कार बा और धन्यवाद बा घर जा पैसा ले ले जा अपना घर दे दियो ए ए हां जा बैठो बैठी हाँ यही जा बैठो आ ना तो धक्का हो चलिए दोस्तों लीजिए हमारे कमेटी के बाद शानदार खेल शानदार नाटक जिस नाटक को लेकर के